भरिया सिटी में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त भरिया सिटी प्रेस क्लब जे जनरल बॉडी जो इजलास थियो। इजलास में प्रेस क्लब जे मेंबरनि वॾे अंग में शिरकत कई है। MPA सैयद मुराद अली शाह ख़सूसी तौर ते शिरकत कई है। केतिरनि ई सालनि खां भरिया सिटी में सहाफ़ियुनि जा 2 ग्रुप कम करे रहिया हुआ, जिन में ठाह कराइण में भी सैयद मुराद अली शाह बहितरीन ऐं हाकारी किरदार अदा कंदे मोहतरम डॉक्टर सैयद निसार अली शाह खे मुक़रर कयो वियो, जंहिं में कुछ अरसो अॻु ॿिन्ही ग्रुपनि में ठाह करायो हो। अॼु MPA सैयद मुराद अली शाह प्रेस क्लब जे तैयार थियल 3 कमरनि ऐं 1 कॉन्फ्रेंस हॉल जो मुआइनो कयो ऐं रहियल कम जल्द खां जल्द कराइण जी सहाफ़ियुनि खे ख़ातिरी कराई है। प्रेस क्लब जे जनरल बॉडी जे इजलास में सैयद मुराद अली शाह खे इतफाक़ राय सां ता हयात चीफ पेट्रन सरपरस्त आला चूंडियो वियो है। इन मौके ते खिताब कंदे सैयद मुराद अली शाह चयो है त नौशरो फेरोज़ प्रेस क्लब कंडियारो प्रेस क्लब खे तैयार कराइण में मदद कई है ऐं भरिया सिटी प्रेस क्लब त मुंहिंजे घर जी पंहिंजी प्रेस क्लब है ऐं हर महीने 2 दुकान जी मसवाड़ प्रेस क्लब खे ॾियण जो ऐलान कयो है त जीअं नंढा नंढा ख़र्च अदा थी सघनि। इन मौके ते सहाफ़ियुनि राना शेर मोहम्मद सूमर कीरियो, पीर मोहम्मद सहतो, राना अली शेर, शकील सियाल, राना अब्दुल सत्तार, निसार लहरानी, अब्दुल मजीद कीरियो, सज्जाद चन्ना, राना सरवर शरीफ, अनवर अली, इब्राहिम मेमण, सदरदीन राजपूत, राना शाकिर अली, मुश्ताक अली, गुलाम रसूल चन्ना, फरहान अली मेमण, अकबर राजपूत, शाहिद सहतो, नदीम अली मंगी, रफीक उमरानी, राशिद अली, गुलाम अब्बास समेत ॿियनि शिरकत कई है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।